जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर ब्लॉग वीडियो में। तो मैं अभी शाम के समय, शाम के अभी 4 बजे, तो मैं अभी छत में चघे हूँ संगवारी हो। देखो छत, ये देखो, ये हरे बरी, का बरी तो नहीं है, अउ ये हरे आलू सुखसा, आलू ला उबाल के सुखोथे ना, ये वही हरे। अउ ये हरे तिवरा भाजी के सुखसा। संगवारी हो, अभी शाम के समय इतना मस्त लगत हे नहीं छत में ना, मस्त देख, सूर्य देवता भी दिखत हे रे, मस्त प्यारा लगत हे। तो संगवारी हो, मैं अभी छत में चल गया, मोर तबीयत खराब हे यार बहुत ज़्यादा थोड़ा, तब ले अभी मैं दिन भर सोए रहे हूँ, त सोचे हूँ छत में थोकन टहल आ जात हूँ इसे ही। तो अभी मैं यहाँ छत में चघे हवा, तो मस्त लगत हवय मोला, ऊपर से ठंडा भी लगत हे, पर मैं स्वेटर वेटर कुछ नहीं पहने हूँ और मुड़कान कोड़ रहे हूँ, फिर चघे हूँ। देखा तो मोर शकल एकदम सूजे सूजे लगत हे नी, और ये दे मोर फेस में पिंपल हो गए यार, का उपाय करो आप मन बताओ कमेंट में। देखो मैं चघे हूँ पूरा, ये देखे मुनगा पेड़, गर्मी में फरी हे मुनगा पेड़ हा, अभी नहीं फरा, फरी तहाँ खाए बर आप मन भी, हमन भी सब्जी खाबो। फिलहाल तो अभी मुनगा बेचात हे नहीं, तो छत में चघे हूँ, सोचा तो रील बनाओ का एक आध ठो करके। यार मोर पिंपल दिखत हे भाई, और इंस्टा में बनाओ, इंस्टाग्राम में, तो फिल्टर लगा के बनाना, कोई भी बिना फिल्टर के नहीं बनाए है ना। और ये मा व्लॉग में देख सकता हो कि मैं बिना फिल्टर के ही बनाता हूँ। तो मैं आज का सब्जी खाऊँ बताओ, मैं सब्जी भी नहीं खाऊँ जी, आज मैं चाय रोटी खाऊँ। मोर तबीयत खराब रहिस, तो मोर सुबह से दवाई खाना रहिस हे गोली, तो मैं हाँ जल्दी से चाय बनाहूँ और रोटी बनाहूँ। तहाँ ले पतला रोटी बचे रहिस कल के ना, तो ओला खाहूँ। फिर मोटा रोटी भी बनाए हूँ, जेला डौका रोटी कहिथे, भात के सान के, चाउर पिसान के हरे, तो सान के बना रहे हूँ, मस्त से बना रहे हूँ, त मस्त खाओ, नमक भी लगे रहिस हे, अच्छा लगिस हे। तो अभी बहुत ज़्यादा नंदा गे हे नहीं, और रोटी सिर्फ पतला रोटी खाते, वो भी आटा आटा के चावल डाल के ही नहीं बनावे, तो मैं वैसे ही बना रहा हूँ। तो चाय रोटी बस खा हूँ मैं, सुबह से अभी खाना भी नहीं खा हूँ, अब भूख भी नहीं लगत हे, काबर कि दवाई ववाई खा हूँ। तो अब मैं यहाँ अभी छत में हूँ, पीछे में का हवय देखा बतावा, ये हरे जियो सिम के टावर, और यहाँ एक कन टावर नहीं मिला यार, गऊ जब से आए हैं तब से। तो मोला बहुत ही अच्छा लगत हवय। देखा, मैं तो मोला देखा, चारों मुड़ा के नज़ारा। दिल, दिल, दिल बनाए दिल, ओ रब्बा वे, रब्बा वे, दिल तो है बड़ी ही मुश्किल, ओ रब्बा वे, ओ रब्बा। सूर्य देवता मस्त लगत नहीं, शाम के समय डूबे बर तैयार हो गए देवता हा। देखा तो, ये पूरा रोड हरे, ये पूरा बस्ती हरे गांव के। मैं नया जगह में आ गया हूँ अपन घर ला छोड़ के, ठीक है, मतलब मैं अभी अपन घर में नहीं रहूँ, अंते रहिथों। एकर से आप मन ला वीडियो में मोर भतीजिन मन नहीं दिखा है ना, चिनिया बुनिया मन। आप मन मिस करत हो ना, मैं भी बहुत ज़्यादा मिस करत हूँ, बट का करबे, दूर तो रहे ल पड़थे, है नी। त आप मन भी बताओ का का सब्जी खाओ हवा। मस्त मैं ह छत में टहलत हूँ, ये देखो, ये दे तिवरा भाजी के सुकसा और बरी और आलू खोइला और ठंडा ठंडा हवा चलत हे, मोर गला बैठ गए हे और ज़्यादा बुखार धरी गए, राम राम हो जी। फिर से ज़्यादातर ना दवाई खाए ल पड़े। पूरा शहर एरिया में सब झन दिल, दिल, दिल बनाया क्यों ये दिल, ओ रब्बा वे। पूरा से देखो, और सूर्य देवता है सामने में, मस्त, इतना मस्त लगत नहीं शाम के नज़ारा में, बहुत ज़्यादा प्यार। इतना मस्त लगत यार, इतना मस्त। बदली भी छाए रहिस सुबह सुबह, पता है, इतना ज़्यादा ठंडा लगत रहिस हे, स्वेटर तो हेरेच नहीं दिन भर। अभी हेरे हूँ मैं बर्तन वर्तन ना, तो अभी निकाले। हाँ, ये दे, शाम के समय, ज़्यादातर शाम के समय बहुत प्यारा लगथे, है ना। दिल, दिल, दिल बनाया क्यों ये दिल, ओ रब्बा वे, ओ रब्बा वे। ये सॉन्ग ला आज मैं सुने हंव। मैं ना शाहिद कपूर हीरो के बहुत बड़े फैन हंव। मोला इतना पसंद आथे नी, इतना पसंद आथे वो हीरो, ओखर डांस, ओखर हे सब कुछ मोला बहुत अच्छा लगथे। तो ओखर जो भी सॉन्ग रहिथे ना, हिंदी सॉन्ग, ओखर बहुत ज़्यादा पसंद आथे, तो मैं वही सॉन्ग मन ला सुनथंव। तो संगवारी हो, फिर से मिलबो मोर नेक्स्ट व्लॉग वीडियो में, तो बने रहू। और मोर वीडियो आप मन ला कैसे लगिस हे कमेंट में बताहू, देखहू, एंजॉय करो, ठीक है, बाय बाय।